अस्सलाम वालेकुम या अली मदद बाबू साईं। मां दुआ थो घुरां त आमीन कजो। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यदना मुहम्मदिन व अला आलि सय्यदना मुहम्मदिन वबारक वसल्लम अलैहि। मुंहिंजा मौलाए करीम शहनशाह पंहिंजे महबूब जे वास्ते, जंहिं ते तूं आशिक़ आहीं, शहीद करबला जे वास्ते, इमाम हसन अलैहिस्सलाम जे वास्ते, अम्मा जन्नत ख़ातून जे वास्ते, मुंहिंजा मालिक शहनशाह, मुंहिंजा मौला शामूर जे घर ते, बचनि ते, समूरनि ते राज़ी रहो, करम करेन मुंहिंजा हादी। इन सोणे बाबू साईं खे ॿियनि सभिनी खे पंहिंजी हाज़िरी नसीब फ़रमाए। रमज़ान शरीफ़ में फ़क़ीर साईं जन उमिरो करन जी दरवेश दीदार पढ़नि। मुंहिंजा मौला तुंहिंजे ख़ज़ाननि में खोट न आहे। तुंहिंजा ख़ज़ाना एतिरा आहिनि जो खुटण जा न आहिनि। तूं करीम आ, तूं करीम आ। मुंहिंजा मौला पंहिंजे बचन जे सदके मदीने वारा सरदार रहम फरमाए, करम फरमाए। दरवेशनि खे हाज़िरी नसीब थिए, अव्हां जो दीदार नसीब थिए। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यदना मुहम्मदिन व अला आलि सय्यदना मुहम्मदिन वबारक वसल्लम। आमीन। ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम।